के लेगे तोरे चूड़ी अउ कंगना, मुड़ ढके आबे गोरी आबे मोरे अंगना। चल। यो रुद्रा व्लॉग संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के व्लॉग में आप मन के स्वागत हेबे, बड़ जोरदार स्वागत हे संगवारी हो। तो बताओ कैसे हो आप मन हा? मोला पता है आप मन बढ़िया हो, लेकिन मैं बढ़िया नहीं हूँ, काबर कि बहुत दिन बाद फिर से व्लॉग चालू हो गए है। तो फिर से आज स्वागत हेबे। अउ आज के व्लॉग बढ़िया इसने टाइम पास हरे। अउ आज हमन आए हन घूमे बर, मैं अउ हमर कैमरामैन डीओपी भाई प्रदीप, का नाम है भाई? भुला प्रवीण, प्रवीण। प्रवीण भाई, अउ संग में है रवि, रवि भाई देख सकथो ये हरे, अउ मैं हरो करिया टुरा यो रुद्रा व्लॉग। तो आज हमन आए हन वीडियो बनाए बर, टाइम पास, काबर कि हमन घर में बैठे बैठे असकटावत रहेन, त हमन सोचेन कि रील बनाए बर जाना चाहिए। तो पता नहीं है कौन सा गांव हरे, हमन हा गाड़ी में निकल के आए हन ऐसने चलत चलत। त यहाँ पे एक ठो बढ़िया से सीन दिखिस, तो मैं सोचे यहाँ अपन बना सकथन। मोला पता नहीं है कि ये का हरे, कैसे हरे, लेकिन बहुत अच्छा लगत है लोकेशन है। तो मैं सोचे कि चल यहाँ पे एक ठो ना अपन रील वील बनाबो इसे करके। तो कैमरा फाइनली सेट होवत है, देख सकथो आप मन हा, हमर डीओपी भाई सेट करत हवे। फिर ओकर बाद अपन मन रील बनाएंगे और आप मन वीडियो में बने रहू। तो गोठ बात करबो संगवारी हो, अउ कहाँ कहाँ जाबो तेला बताबो। देखथन यहाँ से अगर कहीं जाए के होही त जाबो, और नहीं होही त फिर यहीं पूरा बनाबो। गाड़ी भी है, बॉक्स वॉक्स भी ला ले हन, देख सकथो आप मन हा। काहे बॉक्स जरूरी है ना, गाना वाना चलाना है तो फिर, है नहीं? बढ़िया लगत है, आप मन ला दिखात हूँ लोकेशन ला, मैं दूर से दिखात हूँ वाइड में करके, ठीक है संगवारी? आप मन वीडियो में बने रहो यो रुद्रा व्लॉग के साथ। यो। चल। संगवारी, हमन तो प्रैक्टिस करत ले ही थक गेन एकदम खतरनाक टाइप। ओकरे सेती मैं डांस वांस वाला वीडियो ज्यादा शूट नहीं करूँ मैं, है नी? थकासी लाग गे साले एकदम पूरा खतरनाक। पसीना पसीना हो गया संगवारी हो, इतना पसीना है कि ये दे पूरा पसीना से पूरा धार बहात है कदे, है नी? पूरा धार बहात। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो यो रुद्रा व्लॉग में। यो संगवारी हो, तो अभी मोर शॉट लगे हेबे रील बनाए के। अउ मोर पारी आहे, अउ मोर कैमरामैन भाई ओदे अंदर में घुसे हे, मजाक दिखात हूँ आप मन ला, मोर बर कतका मेहनत करत हेबे। मैं हा बता भी नहीं सकों आप मन ला, मोर बर अतना मेहनत करत भाई। दिखा मैं तो भाई अब दिखात हूँ कि कैमरामैन कतना मुश्किल से हमर एक रील बर अपन जान जोखिम में डालत हे। ये देख सकत हो। ठीक है भैया। अगर पैर खिसलिस, तो फिर आदमी गोल में आ ले। हाँ, हल्का सा। बस। और ये देखो कितना ढलान है, ढलान भरे संघर्ष से हमर कैमरामैन संघर्ष करत हे। वन। और मैं नागरा वाला, तो मैं अभी गाना बजात हूँ। तो संगवारी हो, मिलबो थोड़ी देर बाद, ये रील शूट होए के बाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सामने आऊं? कितना आगे? मतलब ऐसे चलते चलते आऊं? पूरा पसीना से लथपथ, लथपथ, अग्निपथ। बस वहीं पे टिकना, थोड़ा सा और। हमर मन के करिया मन के अउ का है भाई, पसीना। सुनो तो, आपका जो ये वाला डंडी नहीं है इधर वाला? कौन सा वाला? तो बीच में टिकना। ये वाला? इधर, इधर, इधर। और थोड़ा इधर, बस वहीं पे टिकना। यहीं पे आऊँ? हाँ, वहीं पे आना। तो, और नीचे पे आना। संगवारी हो, इतना महंगा आर्टिस्ट हूँ मैं, देख सकत हो आप मन हा। मोर बर ड्रोन भी लग गए है, आप मन ला दिखात हूँ मैं हा। ड्रोन शूट करत हूँ अभी मैं हा। ना, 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 ना। संगवारी हो, देख सकत हो इधर ड्रोन, अउ हमर ड्रोन चलाने वाला भैया वो दे, कहाँ गे रे? हाँ, ये दे। ना, ना, ना। अरे, पास आ गया। हाँ, अब ला, अब ला, अब ला। कुकुर ह भागत हे ड्रोन ला देख के। वही के मत, वो नहीं जा, वो नहीं आया वहाँ। ओती मत लेग, मत लेग। हो गया रेडी। संगवारी हो, तो मैं चलात हों ड्रोन। अबे कुकुर पास में आ गे रे। दे दे, इही डहर लाव, इही डहर। ये दे कुकुर आ गे भाई, माँ कसम। इती हमर डहर लाव, हमर डहर। भैया उधर मत लेके जाओ, उधर मत लेके जाओ। बैटरी लो हो गया। अपने साइड लेके जाओ ना जी, किधर हो आप? बैटरी लो हो गया। अबे! हाँ, हाँ, कैमरा आ रहा है, अपने पास आ रहा है ड्रोन। हाँ, ये। संगवारी हो, एमा कुछ समझ नहीं आथे, सिर्फ एमे ड्रोन के स्क्रीन दिखत हे पूरा। अउ हमन हा एदे हाबन ते दिखत हन, अउ एदे शूट करत हन ते हा। संगवारी हो, अपन देख सकत हो कैसे खड़े हन एहा, मैं पूरा दिखत हो। अउ संगवारी हो, मोला इतना अजीब लगत हे, का बतावे हा, बता भी सको। एदे चक्कर चक्कर लागत मोला। संगवारी हो, तो अपन वीडियो में बने रहा। अबे, अरे, ड्रोन आ बे। ड्रोन आ गे रे आगू रे। अबे, अबे। भैया का ना रे, बंद कर दे। अबे। बंद कर, बंद कर। अरे यार। ए, रे भाई, कदे करे रे? अबे। ए, तोर मुड़ी कटाई रे। दाढ़ी रे, दाढ़ी। अबे, कहाँ ड्रोन, कहाँ ड्रोन कदे करे? ए, तोर मुड़ के ऊपर में। अबे। ए, देख, देख, देख। ए, भांचा, उतने पास मत लो, कट what जाएगा। ए, ए, नहीं, थोड़ा दूर करो। ए दे, दे। अब मोर कैमरा ओत लगे हे बे। मोर मोबाइल हे संगवारी, कैमरा का ड्रोन कहाँ नहीं दिखत। ए, पीछे में घुमा बे। साला, घुमा दे रहे हो तुमन मोला। ए, संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी जो रील बनाए, आ गई। हालत खराब हो गया था दादू। हाय, मतलब ना एकदम अजीब लगता है यार, और लगा के मतलब ड्रोन चलाना बहुत मुश्किल है। भैया, क्रैश हुआ तो मैं गिर गया था। ए, हालत खराब हो जाएगा। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, हमर रील बन गए है, उतना का रील नहीं बना है हमन, एक ठन बस रील बना है अभी हमन हा। तो यो रुद्रा ब्लॉग में बने रहिए। दोस्तों, मैं ब्लॉगर दोस्तों, तो मैं थोड़ा सा और काला हो गया दोस्तों, क्योंकि अभी हो गया है शाम और शाम को मैं हो जाता हूँ थोड़ा सा काला, तो उसमें आप लोग ध्यान मत देना। और हम लोग वीडियो शूट कर लिए हैं अच्छा मामा खासा। भाचा दोनों काला। मामा भाचा दोनों काला। संगवारी हो तो कैसे हो आप मन हा? मैं हा अलवा जलवा बना हूँ ब्लॉग ला, कुछ भी मतलब, चल एक, जी, कैमरा को दो। एक आध ठन ब्लॉग मतलब डलाया जाए ऐसे कही के, मैं ज्यादा कुछ नहीं करे। तो अभी हमन हा शूट करे हवन, शाम के बेरा भी हो गए, देख सकते हो आप मन हा। अब थोड़ा से अब हमन हा जाबो अब। हमें यहाँ ना था रील शूट करने जी, देखो ना। किधर? ये पानी वाला जगह में। अपने क्या पता था ना? जगह है वो। चलो और आएंगे। तो संगवारी हम चलते हैं। आप जाएंगे ना, पूरा लिख के लाएंगे जी स्क्रिप्ट। हाँ। एक मस्त मतलब बनाएंगे। तो संगवारी चलो फिर मिलते हैं, फिर घर जाके बात करबो। अभी तो फिलहाल ज्यादा बात नहीं करन, बहुत गर्मत है, घर निकलना है बे। कैमरा वैमरा सब पैक करत हवन हमन हा, और आप मन वीडियो में बने रहू तो आगे हमन हा वीडियो ब्लॉग आप मन बर बना सकथन, अगर नहीं बने रहू तो फिर नहीं बनान। यो रुद्रा ब्लॉग के साथ आप लोग बने रहिए, यो रुद्रा ब्लॉग।